सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सड़क से संसद तक सीजेपी आंदोलन कार्यकर्ता कैलन मार्च। जेपी नड्डा के सौंपलन मांग पत्र। अस्पताल में भर्ती वांगचुक बोललन कि बर्बरता के देखइत अनशन जारी रखम। जुआ और सट्टा खेले और खिलावे वाला के 3 बच्छर के जेहल के साथे 1 लाख जुर्माना लगे वाला विधेयक आज होए बिहार विधानसभा में पेश। बिहार विधानमंडल में नीतीश कुमार के कमी सभे कोई के खल रहा है। बिहार में पेपर लीक करे वाला पर लगावल जाए गुंडा एक्ट। भारत में डेंगू के टीका क्यू डेंगा के भेटायल मंजूरी। सिक्किम में सुरंग धसल, 7 मजूर के हो गेल मौत आउ अभी कुछ मजूर है फसल। कल संसद चढ़ गेल हंगामा के भेंट। त्रिपुरा के डीजीपी अनुराग धनखड़ दिलन दफ्तर में जान। 27,000 घूस ले सम्यागढ़ के थानेदार सौरभ कुमार के पुलिस कैलक गिरफ्तार। अमेरिका भेजत 50 गो फाइटर जेट। ईरान कहलक कि हम सभ्य के मार गिरा। कांगो में इबोला बीमारी से अबले 930 आदमी के है मौत के खबर। एंडी बर्नहम ब्रिटेन के प्रधानमंत्री पद के कुर्सी संभाल लेलन। मास्को पर यूक्रेन 400 ड्रोन से कैलक हमला। गयाजी हवाई अड्डा से अक्टूबर से मार्च तक होए इंटरनेशनल विमान के आवाजाही। रोशनगंज के सिमरिहट गांव में करंट लगे से रोपनी रोपाइत एगो रोपनी के हो गेल मौत, 2 गो झुलस गेलन हो गेलन घायल। भलुआ बाजार में बड़ भाई अपन छोट भाई के रॉड से पीट के जान मार देलक। गया जंक्शन पर 6 महीना में 1 क्विंटल गांजा धरायल, 15 गो तस्कर के भी पुलिस कैलक गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। फीफा विश्व कप में गोल्डन बूट फ्रांस के एम्बापे के, तब गोल्डन बॉय स्पेन के कप्तान रोड्री के चुनल गेल। लॉर्ड्स में शतक जमावे वाला रोहित शर्मा कहलन कि जबले उ खेलतन तबले उनकर इर्द गिर्द चर्चा रहत जारी। चौथा एक दिवसीय मैच में न्यूजीलैंड वेस्ट इंडीज के 1 विकेट से हरा के सीरीज पर 3-1 से कब्जा जमा लेलक। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका राम राम।